जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हमन मन यहाँ पर हन कहाँ आज निर्वाचन के जो है जैसे मतदान के मतगणना के मतगणना स्थल में है। लेकिन बड़ा अच्छा बात है कि मोर साथ में मोला मिल गिस है मीर अली मीर साहब, जोला जानथन कि छत्तीसगढ़ में ऐसे कवि है, ऐसे कवि है, नंदा गे का बहुत जबरदस्त सुपर डुपर वायरल होइस हे, बहुत अच्छा रचना है। ऐसे लगता है कि साहित्यिक जगत में अगर बात करें तो मीर अली मीर साहब जो अभी छत्तीसगढ़ी में जो रचना करथे वो दिल ला लुभाथे और अंतस मा समा जाथे। मीर साहब, आप मन के स्वागत है। मोर साथ में दिनेश साहू जी भी हवे। का अब नवा रचना बनाए हो आप मन? बहुत बहुत धन्यवाद तपेश जी। सबले पहली बात तो ये है कि जब मैं वृद्धाश्रम में कविता पाठ करे बर गए तो वहाँ की स्थिति देखे के बाद बेटी मन ला एक जिम्मेदारी देता हूँ मैं आज रचना के माध्यम से कि बाबू ला छइहा उधार देहू ना, मइया के पइया ला पखार लेहू ना, भाई मेर राखी के दुलार लेहू ना बहिनी, भाई मेर राखी के दुलार लेहू ना। के पहुना ला पहुना जानिन, पहुना ला पहुना मानिन देवता, पहुना देवता के करे पहुनाई, हमर बेटी माई, बाबू ला छइहा उधार देहू ना। गांव में जैसे कोनो सगा मन आथे, तो हमर बेटी माई मन एक लोटा पानी बरवट में रख के टपाटप पाँव परथे। वो संस्कार आज भी हमला देखे ल मिलथे कि मइके के सुरता मा सुरर जाथे बहिनी, अउ गाँव बसेरा भाई नोहय गा कहिनी। कि मइके के सुरता मा सुरर जाथे बहिनी, अउ गाँव बसेरा भाई नोहय गा कहिनी। अउ लरा जरा जान के तिखा लेतेव ना, बाबू ला छइहा उधार देतेव ना, मइया के पइया ला पखार लेतेव ना। कि टेहर्रा रंग लुगरा माथे सिंदूर लाली, अउ चुम्मुक ले गहना गूंटा माहुर रंग गुलाली। कि टेहर्रा रंग लुगरा माथे सिंदूर लाली, अउ चुम्मुक ले गहना गूंटा माहुर रंग गुलाली। अउ अत्तर के शीशी फुहा लेतेव ना, बाबू ला छइहा उधार देतेव ना, मइया के पइया ला पखार लेतेव ना, भाई मेर राखी संग दुलार लेतेव ना। के पहुना ला पहुना जानिन, पहुना ला पहुना मानिन देवता, पहुना देवता के करे पहुनाई, हमर बेटी माई, बाबू ला छइहा उधार देहू ना, मइया के पइया ला पखार लेहू ना। बहुत बढ़िया, आप मन अधिक समय दे हो, एकर सेती धन्यवाद। जय जोहार। मोर साथ मनीषा द्विवेदी भी है। जय जोहार और जय छत्तीसगढ़।